जय जोहार संगवारी हो। तो मैं आज व्लॉग का बोलथे समझ नहीं आय छत्तीसगढ़ी, बोलत हन आज आप मन ला देखाबो हमर क्षेत्र में अभी धान कटाई हो गिस हे त और मैं का का काम करथों तेला। तो संगवारी हो, हमर वीडियो में बने रहिहो और अच्छा लागे त हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब और शेयर कर दिहो। तो संगवारी हो, चलो देखाबो आप मन ला हमर गांव के जो खेत रथे ओकर पार पार में का का लगइन हे तेमन ला और मैं का काम करथों ओला बताबो। चलो सामने वाला कैमरा से बतात हन संगवारी हो। तो ये देखो हमर खेत में जेला कथे बेर और छत्तीसगढ़ी में कथे बोइर। ये देखो अभी छोटे छोटे फरिस हे जो नी पाक परिस हे और जब पाकथे तेला हमन हिला हिला के खाथन, गिरथे ओला बीन बीन के कहो तो। और आगे देखाबो संगवारी हो, हमर खेत के जो पार हे ओमे राहड़, रेहेड़ बोलथे छत्तीसगढ़ी में और हिंदी में राहड़ बोलथे शायद, हिंदी तो उतनी जान। देखो अभी फूलत हे, एला कथे राहड़, रेहेड़ कथे कहो तो। ये देखो एहर फूल ले लग गिस हे, कुछ समय बाद फल लग जाही। एला उसन के खाए में बड़ मिठाथे और दार खाए में भी मिठाथे। और वो देखो संगवारी हो, धान ला खरही बनात हे अभी, अभी नहीं बनिस हे और एला लानही तहाँ बनही एहर पूरा खरही, ये पूरा नहीं डोहार पइन हे। तो संगवारी हो, ये देखो मैं आज गरवा चराए बर आए हूँ। देखो हमर जो गाय और बइला मन कतेक कतेक हे। ये देखो हमर घर के लड़ाकू बइला और ये भी लड़ाकू हे जो कि बहुत ज़्यादा लड़थे। ये देखो ये हमर घर के नान बुटी छोटे बइला अभी नहीं बैठ पाइस हे, बछवा हे। अरे देखो हमर घर में कतेक गरवा हे ओला जो मैं चराए बर आए हूँ। तो आज के वीडियो में संगवारी हो अतना। वो हमर वीडियो हर अच्छा लागिस होही त लाइक, शेयर और कमेंट जरूर करिहो कैसे बनिस हे ओला, और आगे मोला बनाना चाहिए ऐसे ऐसे वीडियो त जरूर बताइहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।